लाइव क्वेश्चन आंसर स्ट्रीम दीनी मसाइल में रहनुमाई किताब व सुन्नत की रोशनी में। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि वहदा वस्सलातु वस्सलामु अला मन ला नबिय्य बअदा अम्मा बाद। मैं आप तमाम नाज़रीन का इस्तक़बाल करता हूँ, आपको खुशामदीद कहता हूँ हमारी आज की इस लाइव स्ट्रीम में। अल्हम्दुलिल्लाह हमारी ये लाइव स्ट्रीम हुस्न खूबी चल रही है अल्लाह रब्बुल आलमीन के फ़ज़ल व करम से। आप तमाम से गुजारिश है कि आप इसी तरह जैसे आप जुड़े हैं हमारे साथ जुड़े रहें। आप इंशाअल्लाह जो है अपने सवालात लेकर के आएँ, हम कोशिश करेंगे आपको किताब व सुन्नत की रोशनी में आपकी रहनुमाई दी जाए। देखिए, इस प्रोग्राम को रखने का मकसद यही है ना कि हम जिन सवालात को लेकर के उलझे हुए होते हैं, परेशानी में होते हैं, समझ नहीं आता किससे सवाल करें, वरना लोग किसी से भी जो उसके लायक नहीं है ऐसे लोगों से सवालात करते हैं। तो हमने ये कोशिश की कि हमारे नाज़रीन के लिए, हमारे भाई-बहनों के लिए आसानी हो जाए उनके मसाइल का हल जानने में, और वो घर बैठे अपने मसाइल को मालूम कर सके, किताब व सुन्नत के मुताबिक अमल कर सके। लिहाजा हमने ये कोशिश की है, आपसे गुज़ारिश है आप इस कोशिश में हमारा साथ दें और भी लोगों तक आई+ टीवी के इस प्रोग्राम को पहुँचाएँ, आई+ टीवी को पहुँचाएँ। हमारा ऐप आप डाउनलोड कर सकते हैं जिसमें 24 आवर्स आप आई+ टीवी देख सकते हैं। साथ ही साथ ये लाइव प्रोग्राम भी आप वहीं से अटेंड कर सकते हैं। आप जो है अगर आपके पास एंड्रॉयड टीवी है, आप घर में इधर-उधर की चीज़ें लगाने से बेहतर ये है कि आप आई+ टीवी का ऐप डाउनलोड करें और आई+ टीवी के ऐप के ज़रिए से आप आई+ टीवी देखें। इंशाअल्लाह जो है घर का माहौल दीनी माहौल होगा। खुसूसन घर की ख़वातीन को दीनी इल्म मिलेगा, जो काफ़ी तौर पर जो है दीनी इल्म से दूर रहती हैं। लिहाजा मैं आप तमाम भाइयों और बहनों से गुज़ारिश करूँगा कि आप ज़रूर भी ज़रूर आई+ टीवी से जुड़े रहें। साथ ही साथ अपने दोस्त अहबाब, रिश्तेदारों को भी आई+ टीवी से जोड़ें। अज़ीज़ भाइयों और बहनों, आज भी इंशाअल्लाह हमारे साथ शेख़ मोहतरम डॉक्टर मोहम्मद नसीम मदनी हफ़िज़हुल्लाह जुड़ेंगे। शेख़ मोहतरम ओपनिंग कमेंट लेंगे, उसके बाद आप लोगों के सवालात का वक्त होगा। तो आइए बिला ताख़ीर शेख़ मोहतरम को ऐड करते हैं, इस्तक़बाल करते हैं और ओपनिंग कमेंट ले लेते हैं। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। शेख़ वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं शेख़ आप? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का एहसान है शेख। जी, ओपनिंग कमेंट ले लीजिए शेख़, इंशाअल्लाह फिर सवालात का सिलसिला शुरू करें। जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वला उद्वाना इल्ला अलल ज़ालिमीन वस्सलातु वस्सलामु अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन, अम्मा बाद। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। मोहतरम नाज़रीन, आज के इस प्रोग्राम में भी इंशाअल्लाह तलाक़ के एक अहम मसले के बारे में हम गुफ्तगू करेंगे, और वो मसला ये है कि अगर किसी इंसान ने अपनी बीवी को नशे की हालत में तलाक़ दे दिया तो उसका क्या हुक्म है। सबसे पहली बात तो ये कि हमारे दीन के अंदर नशा करना ये हराम है। नशा करना हमारे दीन के अंदर हराम है, बल्कि नशा करना ये बहुत सारी दूसरी बुराइयों और बहुत सारी दूसरी खराबियों का बाइस बनता है। इसीलिए शराब को उम्मुल खबाइस कहा गया है, यानी बुराइयों की माँ, बुराइयों की जड़। लेकिन अफसोस की बात यह है कि हमारे मुआशरे में दिन ब दिन शराब नोशी की आदत आम होती जा रही है, और जहां पर कुछ सालों पहले, 1-2 अशरा पहले ऐसे मुसलमान बहुत कम मिलते थे जो नशा करते हों, वहीं पर आज सूरत हाल बदल रही है और बहुत सारे लोग ऐसे पाए जाते हैं जो नशा करते हैं। वो नशा चाहे शराब नोशी की शक्ल में हो या बहुत सारी दवाएं जो नशा करने वाली दवाएं होती हैं, उनका इस्तेमाल भी लोग करने लगे हैं। तो सबसे पहली बात तो हमें ये समझना चाहिए कि नशा ये हमारी शरीयत के अंदर हराम है, और जो आदमी नशा करता है बहुत सारी बुराइयां उस नशे के पीछे उसके साथ आती हैं। अल्लाह रब्बुल आलमीन हम तमाम लोगों को इन बुराइयों से महफूज रखे। तो हमें उससे खुद भी दूर रहना चाहिए और अपने बच्चों की भी ऐसी तरबियत करनी चाहिए, उन्हें ऐसा माहौल देना चाहिए कि वो इस तरह की जो है सरगर्मियों में ना पड़ें। अपने आसपास के लोगों पर भी निगाह रखनी चाहिए, और इस सिलसिले में एक बेदारी होनी चाहिए हमारे अंदर कि हमारा मुस्लिम मुआशरा जो इस बुराई से दूर था, क्या वजह है कि इस बुराई के अंदर, इस दलदल के अंदर हमारे नौजवान फंसते चले जा रहे हैं। हमें इस पर तवज्जो देने की जरूरत है। बहरहाल ये एक सच्चाई है कि कई सारे मुसलमान, अल्हम्दुलिल्लाह, इसमें कोई शक नहीं है कि मुस्लिम मुआशरा इससे दूर है,
जो है मिन जुमला अगर देखा जाए तो मुस्लिम मुआशरा इससे दूर है, लेकिन इसमें भी कोई शक नहीं है कि ऐसे लोग भी पाए जाते हैं, चाहे इक्का दुक्का ही पाए जाते हों, जो शराब नोशी की लत जिनको लगी हुई है। तो अगर कोई इंसान नशे की हालत में अपनी बीवी को तलाक देता है तो क्या ऐसी सूरत में वो तलाक वाक़े हो जाएगी कि नहीं? अब वो नशा, चाहे उसने शराब पी करके वो नशा किया हुआ हो या शराब के अलावा कोई दवाई वगैरह खाया हो, नशे के बहुत सारे तरीके हैं जिन तरीकों से लोग नशा करते हैं। क्या अगर किसी ने नशा करके तलाक दिया है तो क्या उसकी तलाक वाक़े हो जाएगी कि नहीं वाक़े होगी? यहां पर एक बात वाज़े रहनी चाहिए कि नशा किसको कहते हैं, क्योंकि नशा के डिफिनेशन में कई सारे लोग गलती करते हैं। नशा इसको कहा जाता है कि किसी चीज के इस्तेमाल करने के बाद आपकी अक्ल काम करना छोड़ दे, आप अपने आप में ना रहे, चीजों के दरमियान आप तमीज ना कर सके, इसको नशा कहा जाता है। लेकिन अगर आपने कोई ऐसी चीज इस्तेमाल किया कि आपकी अकल काम कर रही है, आप चीजों के दरमियान फर्क कर सकते हैं, आपकी अकल आपके कंट्रोल में है, तो ऐसी सूरत में यह बहस हमारी इस गुफ्तगू से खारिज है। इसमें कोई शक नहीं है कि अगर एक गिलास शराब पीने से नशा होता है तो एक चम्मच शराब पीना भी हराम है, उसके हुर्मत में कोई शक नहीं है। लेकिन हमारी ये जो गुफ्तगू हो रही है उस कैफियत के बारे में हो रही है जब इंसान नशे से चूर हो जाए। जैसे कोई आदमी शराबी है जिसको शराब की लत लग चुकी है, जाहिर है थोड़ी सी शराब पीने से उसको नशा नहीं होगा, तो थोड़ी सी शराब पीना तो उसके लिए हराम है। लेकिन क्या थोड़ी सी शराब पीने से, जिसके पीने से उसको नशा नहीं हुआ है, क्या तलाक हो जाएगी कि नहीं? तो थोड़ी सी शराब पीने से जिससे उसको नशा नहीं हुआ है, ऐसी सूरत में तलाक देने से वो तलाक वाक़े हो जाएगी। लेकिन हमारी यहां पर जो गुफ्तगू हो रही है ये उस सूरत में है जब इंसान ने इतना शराब पिया है या इतनी दवा इस्तेमाल की है कि उसकी अकल मायूफ हो चुकी है और उसकी अकल काम करना बंद कर चुकी है। तो क्या ऐसी सूरत में अगर किसी ने तलाक दिया तो उसकी तलाक वाक़े हो जाएगी कि नहीं वाक़े होगी? ये मसला इख्तलाफी है उलमा के दरमियान, खास तौर से जो मज़ाहिब फ़िक़हिया अरबा हैं उनके दरमियान इस मसले को लेकर के इख्तिलाफ है कि क्या जो आदमी नशे की हालत में तलाक देता है क्या उसकी तलाक वाक़े होगी कि नहीं होगी। इस मसले में किताब व सुन्नत के अदिल्ला की रोशनी में सही बात यह है कि अगर कोई आदमी नशे में चूर है और उसने तलाक दिया तो उसकी तलाक वाक़े नहीं होगी, उसकी तलाक वाक़े नहीं होगी। क्योंकि जब इंसान नशे में है तो उसकी अक्ल जो है काम नहीं कर रही है, और हर वो इंसान जिसकी अक्ल काम नहीं कर रही है वो इंसान मुकल्लफ नहीं होता है। उस इंसान के कौल और फेल का हमारी शरीयत में कोई एतबार नहीं होता है। और इससे पहले कई बार ये बात मैं बता चुका हूं कि तलाक वाक़े होने के लिए तलाक देने वाले का मुकल्लफ होना, अपने होशो हवास में होना, ये शर्त है। तो अगर कोई आदमी होशो हवास में नहीं है, नशे में है, उसकी अकल काम नहीं कर रही है, तो ऐसा इंसान मुकल्लफ नहीं है और उसके अफ़आल का, उसके अक़वाल का कोई एतबार नहीं होगा, लिहाजा उसकी तलाक वाक़े नहीं होगी। दूसरी बात ये कि कुरान करीम की एक आयत है, अल्लाह रब्बुल आलमीन इरशाद फरमाता है कि या अय्युहल्लज़ीना आमनू ला तक़रबुस सलाता व अंतुम सुकारा, ला तक़रबुस सलाता व अंतुम सुकारा हत्ता तअलमू मा तक़ूलून। अल्लाह रब्बुल आलमीन उस आदमी को नमाज के करीब जाने से, नमाज पढ़ने से मना कर रहा है जो आदमी नशे की हालत में है। जब तक उसका नशा उतर ना जाए उसे नमाज पढ़ने की इजाजत नहीं है। सवाल यह है कि ऐसे आदमी को जो नशे में है नमाज पढ़ने की इजाजत क्यों नहीं है, उसे नमाज पढ़ने से क्यों रोका जा रहा है? ऐसा इसलिए है क्योंकि
اس کے اقوال کا, اس کے افعال کا کوئی اعتبار نہیں ہے. جو آدمی نشے کی حالت میں ہے اس کی زبان سے نکلی ہوئی باتوں کا کوئی اعتبار نہیں ہے. اور ظاہر ہے نماز میں, نماز اسی وقت معتبر ہوگی, اسی انسان کی معتبر ہوگی جس کا قول معتبر ہے, جس کی زبان سے نکلی ہوئی باتیں معتبر ہیں. تو جب نشے کی حالت میں انسان نماز پڑھتا ہے اور اس کی زبان سے نکلی ہوئی دعائیں معتبر نہیں ہیں, تو ایسی صورت میں اگر وہ کوئی اور دوسری بات کرتا ہے تو اس کا اعتبار کیسے کیا جائے گا؟ اسی طرح سے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی ایک حدیث ہے, صحیح مسلم کی روایت ہے کہ ایک انسان اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے پاس آیا اور اس نے اقرار کیا, آ کر کے کہا کہ میں نے زنا کیا ہے. اس نے زنا کا اقرار کیا کہ میرے اوپر حد قائم کیجئے, میں نے زنا کیا ہے, مجھ سے یہ غلطی ہو گئی ہے. اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کہا, اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کہا اشرب خمرن, کیا اس آدمی نے شراب پی رکھا ہے؟ کیا یہ آدمی نشے کی حالت میں ہے؟ سوال یہ ہے کہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے یہ بات کیوں کہا کہ کیا یہ نشے کی حالت میں ہے؟ گویا کہ اگر وہ نشے کی حالت میں ہوتا تو اس کے اقرار کا کوئی اعتبار نہیں ہوتا, اس کی بات کا کوئی اعتبار نہیں ہوتا. اگر کوئی آدمی کسی بات کا اقرار کر رہا ہے نشے کی حالت میں تو اس کے اقرار کا اعتبار نہیں ہے. تو جب اس کی بات کا اعتبار اس لیے نہیں ہے کیونکہ وہ نشے کی حالت میں ہے, لہذا اگر کوئی انسان نشے کی حالت میں اپنی بیوی کو طلاق دیتا ہے تو ایسی صورت میں بھی اس کے طلاق کا کوئی اعتبار نہیں ہوگا کیونکہ اس کی بات غیر معتبر ہے. اسی طرح سے بعض صحابہ کرام کے آثار بھی مروی ہیں, صحیح بخاری کے اندر عثمان ابن عفان, اسی طرح سے عبداللہ ابن عباس رضی اللہ تعالی عنہما کے آثار مروی ہیں کہ اگر کوئی آدمی نشے کی حالت میں طلاق دیتا ہے تو اس کی طلاق کا کوئی اعتبار نہیں ہے. عثمان ابن عفان رضی اللہ تعالی عنہ فرماتے ہیں کہ لیس لمجنون ولا لسکران طلاق, کوئی پاگل آدمی اگر طلاق دے یا کوئی سکران اور یا جو ہے نشے کی سے چور آدمی طلاق دے تو اس کی طلاق کا کوئی بھی اعتبار نہیں ہے. تو ایک طرح سے اس مسئلے پر صحابہ کرام کا اجماع بھی ہے کیونکہ عثمان ابن عفان یا عبداللہ ابن عباس رضی اللہ تعالی عنہما کہ اس قول کی مخالفت کسی صحابی سے نہیں ملتی ہے. لہٰذا اس بات پر صحابہ کرام کا اجماع بھی ہے کہ اگر کوئی آدمی نشے کی حالت میں طلاق دیتا ہے تو اس کی طلاق کا کوئی بھی اعتبار نہیں ہے. تو اس مسئلے میں صحیح بات یہ ہے کہ نشے میں چور انسان اگر طلاق دیتا ہے تو اس کی طلاق کا کوئی اعتبار نہیں ہے. لیکن یہ بات آپ یہاں پر یاد رکھیں کہ فقط شراب پینے سے نشہ نہیں ہوتا ہے. شراب پینا تو حرام ہے, اگر کوئی ایک قطرہ پیے تب بھی حرام ہے. لیکن ہماری جو گفتگو ہو رہی ہے وہ اس حالت کی گفتگو ہے جب اتنا شراب پیا ہے جس سے اس کو نشہ ہو گیا ہے. اگر کسی انسان کو نشہ نہیں ہوا ہے, برابر اس کی عقل کام کر رہی ہے, تو ایسی صورت میں اس کی طلاق واقع ہو جائے گی. یہ بات جاننا اس لیے ضروری ہے کہ کئی دفعہ لوگ آتے ہیں اور کہتے ہیں کہ میں نے شراب پی لیا تھا اور اپنی بیوی کو طلاق دے دیا, تو کیا میری طلاق واقع ہو گئی؟ ظاہر ہے اگر مفتی اس سے استفسار نہ کرے اور اس سے تفصیل طلب نہ کرے کہ بھائی کیا تم کو نشہ ہوا تھا کہ نہیں, تو ایسا مفتی جواب دینے میں غلطی کرے گا, کیونکہ فقط شراب پینے سے طلاق واقع نہیں ہوگی, ایسا نہیں ہے. جب اس کو نشہ ہوا ہوگا اور اس کی عقل کام نہیں کر رہی ہوگی تب ایسی صورت میں طلاق واقع نہیں ہوگی. ایسے لوگوں سے جب پوچھا جاتا ہے کہ آپ نے شراب پیا تھا اور طلاق دے دیا, آپ یہ بتائیے آپ نے کتنی طلاق دیا؟ اب وہ کہتا ہے میں نے 3 طلاق دیا. بھائی اگر آپ نشے میں تھے تو آپ کو کیسے یاد ہے کہ آپ نے 3 طلاق دیا؟ لہٰذا جو علماء کرام ہیں, جو طلباء ہیں, جو مفتیان ہیں, ان کو چاہیے کہ اس طرح کی سچویشن آئے تو آپ اس بات کا تأکد ضرور کریں کہ یہ انسان جو شراب پینے کا دعویٰ کر رہا ہے اور وہ چاہتا ہے کہ مجھے یہ فتویٰ مل جائے کہ میری طلاق واقع نہیں ہوگی, آپ اس بات کا ضرور تأکد کریں کہ کیا یہ انسان نشے کی حالت میں تھا یا نہیں, یا اس کی عقل کام کر رہی تھی. اگر عقل کام کر رہی تھی تو ایسی صورت میں وہ طلاق واقع ہو جائے گی. لیکن اگر اس کو اس قدر نشہ تھا
کہ وہ मदहोश था, उसका दिमाग काम नहीं कर रहा था, तो ऐसी सूरत में उसकी तलाक वाक़ई नहीं होगी। यहां पर एक आखिरी नुक्ता जिक्र करके अपनी बात खत्म करूंगा। कुछ उलमाए किराम जिन्होंने कहा है कि नशे की हालत में दी गई तलाक वाक़ई हो जाएगी, और जाहिर है कुछ लोगों का यही मानना है, उनकी दलील क्या है? वो दलील ये देते हैं कि जिस आदमी ने नशा किया है उसने गुनाह किया है, अब उसके गुनाह की सजा ये है कि हम कहेंगे कि तुम्हारी दी गई तलाक वाक़ई हो गई, ये तुम्हारी सजा है क्योंकि तुमने गुनाह किया हुआ था। तो इसका जवाब ये है कि शराब पीने की जो सजा है वो हमारी शरीयत ने मुतय्यन कर दिया है। शराब पीने वाले को 40 कोड़ा लगाया जाएगा, ये हमारी शरीयत ने उसकी सजा मुकर्रर कर दिया है। अब ये सजा मुकर्रर करना कि शराब पीने के पादाश में तुम्हारी तलाक वाक़ई हो जाएगी, ये सजा तो हमारी तरफ से हुई, जबकि शरीयत ने उसकी सजा मुकर्रर कर दी है। तो ये सजा देना कि तुमने शराब पिया है तुम्हारी तलाक वाक़ई हो जाएगी, ये सही नहीं है, और ये सजा आप उस इंसान को नहीं दे रहे हैं। अगर आप गौर करें तो भाई शराब तो उसने पिया है, उसकी बीवी का क्या कसूर है? तो ये सजा तो उसके साथ साथ उससे ज्यादा बल्कि आप उसकी बीवी को दे रहे हैं। तो लिहाजा ये कहना कि सजा के तौर पर उसकी तलाक वाक़ई हो जाएगी, ये शरीयत के उसूलों के खिलाफ है। हमारी शरीयत ने उसकी हद मुतय्यन कर दी है कि उसकी सजा ये है, उसके अलावा कोई दूसरी सजा उसको नहीं दी जाएगी। लिहाजा सही बात यह है कि नशे में चूर इंसान की दी गई तलाक वाक़ई नहीं होगी। जी, जज़ाकल्लाहु खैर शेख, बारकल्लाहु फ़िकुम। अल्हम्दुलिल्लाह शेख मोहतरम का ओपनिंग कमेंट मुकम्मल हुआ और बहुत अहम रहा। आप तमाम से गुजारिश है कि जिन भाई बहनों को सवालात करने हैं, हमने हमारी स्ट्रीम यार्ड की लिंक कमेंट में पेश कर दी है, इस लिंक को पिन भी कर दिया है। इस लिंक से आप डायरेक्ट हमारे साथ ज्वाइन होकर के शेख मोहतरम से सवालात कर सकते हैं। तो आइए सवालात का सिलसिला शुरू करते हैं, और हमारे साथ स्ट्रीम में कुछ लोग मौजूद हैं। मैं इंशाल्लाह बितरतीब एक के बाद एक आप लोगों को ऐड करूँगा। तो हमारे सबसे पहले गेस्ट है सिस्टर मुस्लिमा, मैं आपको ऐड कर रहा हूँ, आप अपना सवाल करें। जी सिस्टर। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व वालेकुम बरकातुहू। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। शेख, अब मेरा सवाल ये है कि अगर कोई किसी बुजुर्ग के कब्र के पास जाकर ऐसे दुआ करे कि आपकी आवाज़ बहुत स्लो आ रही है सिस्टर, समझ में नहीं आ रहा है क्या बोल रहे हैं। जी जी, हेलो, आवाज़ आ रही है आपको? ठीक है, सिस्टर शायद नेटवर्क की वजह से यहाँ से रिमूव हो गए हैं। अगले गेस्ट है तौसीफ, आप अपना सवाल करें। जी अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। मेरा सवाल ये है कि अभी कुछ दिन पहले ऑफिस में था मैं, तो मैं मोज़ों पे मसा कर रहा था जब जी। क्योंकि मैं से वज़ू करके गया था, तो लेकिन उसमें मैं देखा कि सॉक्स के आगे जो अंगूठा होता है जो वहाँ से थोड़ा सा फटा हुआ था वो सॉक्स, तो मुझे डाउट हुआ कि मसा हो पाएगा कि नहीं, जायज़ है कि नहीं, तो ये पूछना था। जी शुक्र। भाई का सवाल ये है कि अगर मोज़ा थोड़ा सा फटा हुआ है तो क्या उस पर मसा करना जायज़ है कि नहीं? जवाब इसका ये है कि बिल्कुल जायज़ है, क्योंकि हमारी शरीयत में मोज़े पर मसा की जो इजाज़त आई है उसमें ये क़ैद नहीं लगाई गई है कि आपका मोज़ा बिल्कुल सही सालिम होना चाहिए या आपका मोज़ा नया होना चाहिए, पुराना नहीं होना चाहिए, फटा नहीं होना चाहिए, ऐसी कोई क़ैद नहीं लगाई गई है। हमारी शरीयत में मुतलक तौर पर मोज़े पर मसा की इजाज़त दी गई है। अब वो जिस पर मोज़े का इतलाक हो रहा है उस पर मसा करना जायज़ है, और हम सभी जानते हैं कि मोज़े पर जो मसाह का हुक्म है वो मबनी अल तख़फ़ीफ़ है, ये तख़फ़ीफ़ के लिए, हमारी आसानी और तैसीर के लिए है। अब ये कहना कि अगर मोज़ा फटा हुआ है तो उसको उतारो, उस पर मसा नहीं कर सकते, तो ये तो तशदीद है। लिहाजा इस बात की कैद लगाना कि मोज़ा फटा नहीं होना चाहिए, ऐसी कोई भी दलील मौजूद नहीं है। जिस पर मोज़े का इतलाक होगा उस पर मसा किया जाएगा, ये एक बात। दूसरी बात ये कि क्या कोई आदमी इस बात की गारंटी लेगा कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जमाने में सहाबे कराम के मोज़े बिल्कुल जो है नए होते थे या वो फटे नहीं होते थे?
صحابہ کرام کے زمانے میں خاص طور سے ابتدائی زمانوں میں غربت تھی, فقیری تھی, اور لوگ جو ہے اتنے مالدار نہیں تھے, جی پھٹے پرانے موٹے چھوٹے کپڑے پہنتے تھے. تو یہ اسی بات کا زیادہ امکان ہے کہ ان کے موزے بھی ایسے رہتے رہے ہوں گے. تو موزے کا پھٹا نہ ہونا, اس بات کی شرط لگانا یہ صحیح نہیں ہے. جب تک اس پر موزے کا اطلاق ہوگا تب تک اس پر مسح کرنا یہ جائز ہے. شیخ ایک بار طریقہ بتا دیں گے موزے پہ مسح کرنے کا؟ تھوڑا ڈاؤٹ آتا ہے کہ صحیح سے ہوا کہ نہیں, تو میں سوچتا ہوں کہ یہ پھر سے کر لوں. ہاتھ, یہ ہاتھ دیکھ رہے ہیں آپ, ہاتھ کو بھگوئیں, اس کے بعد یہ جو آپ کا پاؤں ہے پاؤں کی انگلیوں کے پاس رکھیں اور وہاں سے لے کر کے اوپر تک لے جائیں جہاں تک آپ دھوتے ہیں. صرف اوپر, سائیڈ نہ تو سائیڈ میں نہ تو نیچے, صرف اوپر والا جو حصہ ہے آپ یہاں پر رکھ کر کے ایسے اوپر تک لے جائیں. یہ مسح کا طریقہ ہے. یہ دونوں ہاتھوں سے ایک ساتھ نا؟ دونوں ہاتھوں سے ایک ساتھ کریں گے اسے؟ دونوں ہاتھوں سے ایک ساتھ کرنا ہے یا نہیں, ایک کے بعد ایک ہاتھ سے ایک پیر کا, دوسرے ہاتھ سے دوسرے پیر کا, یا دائیں ہاتھ سے دائیں کا بھی بائیں کا بھی آپ کر سکتے ہیں, یا آپ چاہیں تو دائیں ہاتھ سے دائیں پیر کا, بائیں ہاتھ سے بائیں پیر کا. جی جی شیخ. ایک دوسرا سوال ہے اگر شیخ. آپ ایک ساتھ بھی کر رہے ہیں, اگر آپ ایک ساتھ بھی کر رہے ہیں تب بھی کوئی حرج کی بات نہیں ہے. جیسے دونوں پاؤں آپ نے سامنے رکھا, آپ بیٹھے ہوئے ہیں کرسی پر, اور دونوں پر آپ نے ایک ساتھ میں جو ہے ہاتھ پھیرا, کوئی حرج کی بات نہیں ہے, کر سکتے ہیں. کلیئر ہے شیخ. ایک اور سوال ہے شیخ, سوکھے ٹیشو سے استنجا ہو سکتا ہے کیا؟ کیا سوال ہے؟ سوکھے ٹیشو سے استنجا ہو سکتا ہے کیا شیخ پوچھ رہے ہوں. ہاں دیکھیے, استنجا ہر اس پاک چیز سے کرنا جائز ہے جس میں جذب کرنے کی صلاحیت ہو. ٹھیک ہے, وہ چیز پہلی بات تو پاک ہونی چاہیے اور جذب کرنے والی ہونی چاہیے, اس سے استنجا کرنا جائز ہے. تو ظاہر ہے ٹیشو پیپر بھی انہی میں سے ہے. جی شیخ, شکریہ, جزاک اللہ خیر. بارک اللہ فیک. بارک اللہ فیک. اگلے گیسٹ ہے سسٹر نکت جہاں, آپ اپنا سوال کریں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. السلام علیکم ورحمۃ اللہ. جہرن نماز اور سرن نماز کے بارے میں تھوڑا سا ڈیٹیل وہ کیسے پڑھتے ہیں؟ سجدہ میں بھی, سجدہ کا تسبیح میں بھی کہ جہرن پڑھنا ہے؟ اور اگر دیکھیے سنیے, جہری نماز میں جو تکبیرات ہیں, اللہ اکبر, جن کو تکبیر تحریمہ چاہے ہو یا تکبیرات انتقال ہو, ان کو بلند آواز میں کہنا ہے. دوسری بات, پہلی دونوں رکعتوں میں قرات جو ہے جہری آواز میں کرنا ہے. تو جہری نمازوں میں ایک تو تکبیرات انتقال کو جہرن کہنا ہے, دوسرے پہلی دونوں رکعتوں میں قرات جہرن کرنا ہے, دوسری آخر کی لاسٹ دو رکعتوں میں یا ایک رکعت میں قرات سری کرنا ہے. تو جہری نماز میں صرف انہی چیزوں کو جہرن پڑھنا ہے, اور باقی جو اذکار ہیں, دعائیں ہیں, ان کو سرن نہیں پڑھنا ہے. اور اگر غلطی سے سرن نماز میں جہرن پڑھ دیے تو کوئی بات نہیں ہے, جائز ہے. اگر آپ نے پڑھ دیا تو جائز ہے. خاص طور سے اگر آپ نے غلطی سے پڑھا ہے تب تو کوئی مسئلہ ہی نہیں ہے. اور جہرن میں اگر جہرن نہیں پڑھے, بھول گئے, تو بھی جائز ہے, تو بھی جائز ہے. یہاں تک کہ جان بوجھ کر کے بھی اگر سرن پڑھے تو بھی جائز ہے, لیکن افضل یہ ہے کہ جہرن پڑھا جائے. دیکھیے, جہر کرنا یہ واجب نہیں ہے. جہری نماز کو جہر کے ساتھ پڑھنا یہ افضل ہے, واجب نہیں ہے. ٹھیک ہے سر. جی سسٹر, ٹھیک ہے. اور ایک سوال ہے, جسے باتھ روم میں اگر کپڑا میں نے رکھ دیے, رات بھر رکھ دیے, یا ٹیرس میں اگر کپڑا رات بھر رہ گیا تو کوئی نقصان ہے؟ کچھ ایسا کچھ ہے؟ نہیں, ایسی کوئی چیز شریعت میں وارد نہیں ہوئی ہے کہ باتھ روم میں کپڑا رکھنے سے کوئی نقصان ہے. بعض لوگوں کو میں نے سنا ہے, یہاں تک کہ بعض علماء کو بھی, چونکہ بیت الخلا یہ شیطانوں کی آماج گاہ ہوتی ہے, تو وہاں پر اس طرح کی چیزیں نہ رکھیں تو زیادہ بہتر ہے. وہ کوئی اچھی جگہ تو ہے نہیں, لیکن اگر کسی نے رکھا تو شرعاً ایسی کوئی ممانعت نہیں ہے کہ آپ کو نہیں رکھنا چاہیے, گناہ ہے یا کوئی نقصان ہو جائے گا. ایسی کوئی چیز کسی دلیل کے اندر وارد نہیں ہے. اور اگر چھت پہ کپڑا جیسے سکھانے دیے, وہ رات بھر اگر غلطی سے رہ کوئی گیا, دقت نہیں ہے, کوئی دقت نہیں ہے, بالکل رہ سکتا ہے. جی جی جی,
जज़ाकल्लाह खैर, शुक्रिया। बारकल्लाह। बारकल्लाहु अस्सलाम फिकुम। इसके बाद मैं अगले गेस्ट को ऐड कर रहा हूँ। सिस्टर सुमैया, आप अपना सवाल करें। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू। अस्सलाम वालेकुम। जी शेख, मैं एक आई+ टीवी के किसी आलिम से सुना है कि जी हजरे अस्वद के 6 टुकड़े हुए हैं और वो तुर्की में हैं। तो अब हाजी हज करने जाते हैं तो हजरे अस्वद को चूमते हैं, तो वो कौन सा पत्थर है? I+ के किसी आलिम से आपने सुना कि हजरे अस्वद टर्की में है? टर्की में नहीं हाँ, है, 6 6 टुकड़े टुकड़े हुए हैं। उसके 6 टुकड़े टुकड़ों हुए में हैं, है। 5 जी, जी, हाँ, टुकड़े उसके कुछ हाँ, टर्की में हाँ, है ऐसा ही और सुने हैं। एक टुकड़ा इधर है मक्का में, ऐसा कुछ सुना होगा, बोल रहे हैं। नहीं, देखिए हजरे अस्वद जो भी है वो मक्का में है। इसमें देखिए हजरे अस्वद की आप तारीख पढ़ेंगे तो एक ज़माने में करामता, जो कि एक बातिनी फ़िरका है, करामता ने मक्का पर हमला किया था और हजरे अस्वद को उठा ले गए थे और कई सालों तक उन्होंने रखा था अपने पास। बाद में कई सालों के बाद उसको वापस किया तो वो टूट भी चुका था। तो जो भी उसके टुकड़े हैं वो मक्का के अंदर ही हैं। मुझे इस तरह की किसी बात का इल्म नहीं है कि मक्का के अलावा कहीं और भी हजर अस्वद है। तो इस तरह के दावे तो बहुत सारे लोग करते हैं। दावे तो ये भी करते हैं कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का कदम रसूल दिल्ली के अंदर है। मैंने मुँह शेख मुबारक भी अपनी आ जाता है शेख कहीं ना कहीं से। मैंने अपनी आंख से देखा दिल्ली में, हम्म, ऐसा दिखाया जा रहा था एक मस्जिद के अंदर, जामे मस्जिद, नाम लेने में कोई हर्ज नहीं है, दिल्ली की जामे मस्जिद। तो जी मुझे भी हुआ कि मैं देखता हूं क्या है। पर ये तो अल्हम्दुलिल्लाह इस बात का यकीन है, हमें ईमान है कि ये सब झूठ है, फ्रॉड है। लेकिन देखने के लिए तो पत्थर था, उस पर कुछ निशान बना हुआ था। ठीक से मुझे याद भी नहीं है उसकी शक्ल, जमाना पहले की बात है। तो बाकायदा लोग लाइन लगा करके उसको देखते हैं, उस पर चढ़ावा भी चढ़ाते हैं और वो एक आमदनी का जरिया बना हुआ था। जी जी जी। तो इस तरह से लोग दावा करते हैं। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पांव वहां से कहां से आ गया। इसी तरह बाज़ जगहों पर मोए मुबारक है, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जो है बाल है, या नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का और कोई सामान है। ये सब फ्रॉड है। जी सिस्टर। जी, जज़ाकल्लाह। जी शेख, मेरा और एक सवाल है, पूछ लूँ? जी जल्दी से पूछ लीजिए जी शॉर्ट शेख, में। मेरा लड़का 12 साल का है, मैं बता चुकी हूँ। वो दिमागी हालत से बराबर नहीं है। मैं उसको जी नमाज पढ़ने की तरकीब करती हूँ, मगर वो नमाज पढ़ने खड़ता है तो हरकत करता है, मगर बोल भी नहीं पाता। मैं ये सोचकर उसको नमाज सिखाती हूँ कि अभी ना पढ़ा तो आइंदा चलकर सीख लेगा वो। इस तरह से मैं सोचकर पढ़ाती हूँ, मगर कोई आलिम कहते हैं कि उस पर फर्ज नहीं है, उसको मत पढ़ाओ नमाज करके। क्या करूँ मैं? देखिए बहन, अगर उसकी दिमागी हालत सही नहीं है तो उसके ऊपर नमाज वाजिब नहीं है, इसमें कोई शक नहीं है। अब देखिए, दिमागी हालत एक तो सही ना होने का मतलब ये है कि कुछ कमज़ोर है दिमाग। बहुत सारे लोगों को कोई परेशानी होती है, कोई बीमारी, तो यानी उनकी दिमागी हालत आम आदमियों जैसी नहीं होती है, कुछ कमज़ोर होती है। तो उसको हम नहीं कहेंगे कि वो पागल है या दिमागी हालत बिल्कुल नहीं सही है। तो अगर उसका दिमाग काम कर रहा है, चीजों को समझता है, तो हम कहेंगे वो मुकल्लफ है। लेकिन अगर कोई इंसान ऐसा है जिसकी दिमागी हालत बिल्कुल भी सही नहीं है, तो उसके ऊपर नमाज वाजिब नहीं है, बल्कि कोई भी चीज उसके ऊपर वाजिब नहीं है। तो अगर आप उसको नमाज पढ़ा रही हैं तो नमाज पढ़ाने में कोई बुराई नहीं है। हो सकता है और अल्लाह करे कि मुस्तकबिल में उसकी दिमागी हालत सही हो जाए। अगर वो आज ही से नमाज सीखेगा तो इंशाअल्लाह नमाज एक इबादत है, उस इबादत की बरकत भी उसे मिलेगी। तो ये इसमें खैर ही खैर है, इसमें कोई शक नहीं है। अलबत्ता अगर उसकी दिमागी हालत सही नहीं है तो उसके ऊपर ना तो नमाज वाजिब है, ना तो कोई और इबादत वाजिब है। जी सिस्टर। जी शेख। जी, वो मगर नमाज पढ़ने टाइम वो कुछ भी नहीं बोलता है शेख, चुप खड़े रहता है। मैं उसके बाजू खड़ के सूरह फातिहा और दूसरा सूरा मैं पढ़ती हूँ, चुप खड़ता है, मगर हरकत बहुत करता है, इधर देखना उधर देखना, ऐसा करता है। नहीं, तो समझता नमाज उस है पर वाजिब मगर नहीं है। जैसा देखिए, जैसा मैंने बताया कि उसके ऊपर नमाज वाजिब नहीं है, लेकिन अपने साथ उसको नमाज पढ़ाएं, खड़ा करें, तो इससे उसको एक उसकी आदत बनेगी और इबादत जो है मुकम्मल तौर से बरकत है। तो इंशाअल्लाह उस बरकत का भी असर उसके ऊपर होगा।
آپ کوشش کریں, ہو سکتا ہے دھیرے دھیرے اس کی دماغی حالت بھی صحیح ہو تو یہ جو نماز پڑھ رہا ہے اس کا فائدہ ہوگا اس کو. البتہ جیسا میں نے عرض کیا کہ اس کے اوپر نماز واجب نہیں ہے اگر اس کی دماغی حالت صحیح نہیں ہے. اب وہ حرکت وغیرہ کرتا ہے اس سے کوئی غرض نہیں ہے, جب وہ غیر مکلف ہے, نماز اس پر واجب نہیں ہے, تو اس کا حرکت کرنا یہ کوئی غلط بات تھوڑی ہے. جی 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 جزاک اللہ خیر. بارک اللہ فیکم, بہت بہت شکریہ. اس کے بعد میں جو ہے سسٹر مسلمہ دوبارہ ہمارے ساتھ ایڈ ہوئے ہیں, میں ان کو جوائن کر رہا ہوں. آپ اپنا سوال کریں. جی السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. اللہ وبرکاتہ. شیخ جی میرا السلام سوال علیکم. یہ ہے جی کہ اگر کوئی کسی بزرگ کے قبر کے پاس جا کر ایسے دعا کرے کہ میری یہ فلاں فلاں فریاد ہے کہ آپ میری یہ فلاں فلاں بات آپ اللہ تعالیٰ کے سامنے رکھ دیجئے, جیسے کہ مثال کے طور پہ کہ مجھے اولاد نہیں ہو رہی ہے تو آپ اللہ سبحانہ تعالیٰ کے سامنے میری یہ فریاد رکھ دیجئے کہ مجھے اولاد عطا کرے, تو اسے شیخ ایسے عمل یہ کو ہم جائز شرکی نہیں ہے, عمل کہیں گے؟ یہ جائز نہیں ہے, یہ حرام ہے, یہ بدعت ہے. دیکھیے شرک اس کو کہا جاتا ہے کہ جو چیزیں اللہ رب العالمین کے ساتھ خاص ہیں ان میں کسی اور کو شریک کرنا. یہاں پر وہ اس مردے سے نہیں مانگ رہا ہے بلکہ اس مردے کو کہہ رہا ہے کہ میری بات اللہ تک پہنچا دو. وہ شریک نہیں کر رہا ہے, وہ کہہ رہا ہے میری بات, آپ اللہ کے نیک بندے ہو, میری بات اللہ تک پہنچا دو. تو وہ شریک نہیں کر رہا ہے, تو اس کو شرک نہیں کہیں گے, اس کو بدعت کہیں گے. یہ حرام ہے, اس کے حرام ہونے میں کوئی شبہ نہیں ہے. کوئی بھی ولی ہو, پیر ہو, بزرگ ہو, کتنا نیک انسان ہو, جب اس کی وفات ہو گئی اس دنیا سے اس کا تعلق ختم ہو گیا. وہ آپ کی کوئی بھی بات نہیں سنتا ہے, آپ کو کوئی بھی فائدہ نہیں پہنچا سکتا ہے. جب تک وہ زندہ تھا تب تک وہ دعا کر سکتا تھا آپ کے لیے, اپنی دعا سے آپ کو فائدہ پہنچا سکتا تھا. اب اس کی وفات ہو چکی ہے, وہ آپ کی دعاؤں کا خود محتاج ہے, وہ آپ کی دعاؤں کا خود محتاج ہے, آپ کو کوئی فائدہ نہیں پہنچا سکتا. اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم جو کہ نبی ہیں, ان کی وفات کے بعد کیا کسی صحابی نے کہا کہ اے اللہ کے نبی میری فلاں دعا ہے, اسے آپ اللہ تعالیٰ تک پہنچا دیجئے؟ نہیں. صحابہ کرام کو بارش کی ضرورت ہوئی تو صحابہ کرام نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں کہا کہ جب اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم زندہ تھے تو ہم ان سے دعا کرواتے تھے بارش کے لیے. اب وہ باحیات نہیں ہیں تو انہوں نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے چچا سے کہا کہ آپ ان کے چچا ہیں, آپ دعا کر دیجئے, کیونکہ وہ زندہ تھے. تو اگر کسی مردہ سے مدد مانگنا اس طور سے کہ آپ ہماری بات اللہ تعالیٰ تک پہنچا دو, اگر یہ جائز ہوتا تو کیا صحابہ کرام ایسا نہیں کرتے؟ صحابہ کرام نے ایسا نہ کر کے ایک زندہ انسان سے گزارش کیا کہ آپ ہمارے لیے دعا کر دیجئے. لہٰذا کوئی بھی پیر ولی کوئی بھی ہو جس کی موت ہو چکی ہے, وہ عالم برزخ میں ہے, آپ کی وہ باتیں نہیں سنتا ہے, کہ آپ کو کوئی فائدہ نہیں پہنچا سکتا. جی سسٹر. جی شیخ میرا ایک اور سوال تھا. پوچھ لیجیے. جی جی شیخ, لوگ ایسا ایک حدیث ہے انما انا قاسم واللہ یعطی, یہ حدیث بیان کر کے, صحیح بخاری کی حدیث ہے, یہ حدیث بیان کر کے کہتے ہیں کہ اللہ تعالیٰ مطلب عطا کرتا ہے لیکن بانٹتے نبی صلی اللہ علیہ وسلم ہے, تو پھر ہم اس لیے ان سے مانگتے ہیں, ایسا کہتے ہیں. بالکل نہیں, اللہ رب العالمین نے یہ اختیار کسی کو نہیں دیا. شیخ آپ یہ حدیث کھول کے تھوڑا سا جی جی شیخ میں بول رہا ہوں. یہ وہ اصل میں یہ روایت اس سے متعلق ہے شیخ, علم سے متعلق ہے. دیکھیے اللہ رب العالمین نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو جن چیزوں کا اختیار دیا ہے, ظاہر سی بات ہے اس کو بانٹنے والے ہیں. اللہ رب العالمین نے نبی صلی اللہ علیہ وسلم کو نبوت دیا, علم دیا اور اپنا پیغام دیا لوگوں. جی پوری روایت یہ ہے شیخ, کہتے ہیں سمعت النبی صلی اللہ علیہ وسلم یقول من یرید اللہ به خیرا یفقهه فی الدین وانما انا قاسم واللہ یعطی. ہاں دیکھیے اللہ رب العالمین نے
اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے کیا کہا, من یرید اللہ بہ خیرا یفقہہ فی الدین, اللہ تعالیٰ جس کے ساتھ بھلائی کا ارادہ کرتا ہے اس کو دین کی سمجھ عطا کرتا ہے, اسے دین کا علم دیتا ہے. تو یہ علم کون لے کر کے آیا تھا؟ دین کا علم اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم لے کر کے آئے. دینے والا کون ہے؟ اللہ رب العالمین. اب دین کا یہ جو علم ہے لوگوں تک پہنچانے والا, اس کو تقسیم کرنے والا لوگوں میں کون ہے؟ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم. جیسے آج ہم یہاں بیٹھے ہیں, ہمارے پاس جو بھی دین کا علم ہے ہم آپ کو اسے دے رہے ہیں, تو کیا اس علم کو میں لوگوں میں تقسیم کر رہا ہوں کہ نہیں؟ تو یہ علم جو ہمارے پاس ہے یہ کہاں سے آیا ہے؟ یہ اللہ رب العالمین نے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو دیا. نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس دین کے علم کو لوگوں تک پہنچایا, تو اس اعتبار سے آپ تقسیم کرنے والے ہیں. تو جو چیزیں اللہ تعالیٰ نے اپنے نبی کو دے دیا اس کو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم لوگوں میں تقسیم کرنے والے ہیں. اب یہ مطلق تھوڑی ہے کہ تمام چیزیں, جیسے رزق ہے اللہ رب العالمین اس کو دینے والا ہے, اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو اس کا اختیار نہیں دیا ہے کہ رزق تقسیم کرنے کی ذمہ داری آپ کی ہے, آپ تقسیم کیجئے, نہیں, بالکل نہیں. تو جن چیزوں کو اللہ رب العالمین نے نبی صلی اللہ علیہ وسلم کو دیا ہے, نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس کو دوسروں تک پہنچایا, اور اسی کا نام تقسیم ہے. جی جی, اصل میں اسی کو بنیاد بنا کر کے شیخ وہ لوگ جو ہے جی مطلب وہ بس جو میں نے حدیث پڑھی نا, بس اتنا صحیح بیان کر کے وہ ایسا کہتے ہیں کہ اس میں صرف علم تھوڑی ہے, سب چیز آ گیا, ایسا کہتے ہیں. بھائی کسی بھی حدیث کو, کسی بھی آیت کو اس کے سیاق کے بغیر آپ نہیں سمجھ سکتے. اگر مطلق طور سے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کے بارے میں آپ یہ کہیں گے کہ وہ تمام چیزیں تقسیم کرنے والے ہیں, تو پھر تو اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کو آپ نے اللہ تعالیٰ کے مرتبے تک پہنچا دیا. تمام چیزیں تقسیم کرنے والے کیسے ہوئے اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم؟ اللہ تعالیٰ نے جو چیزیں آپ کو دیا ہے اور جس کا اختیار دیا ہے وہ چیز تقسیم کر رہے ہیں, اور وہ چیز کیا ہے؟ وہ علم ہے, جیسا کہ حدیث کے شروع میں ہے. جی ٹھیک ہے. جی شیخ واضح ہے, جزاک اللہ خیر. بارک اللہ فیکم, بہت بہت شکریہ سسٹر ہمارے ساتھ جوائن ہونے کے لیے. اس کے بعد میں اگلے گیسٹ کو جوائن کر رہا ہوں. اگلے گیسٹ ڈاکٹر صابر احمد, آپ اپنا سوال کریں. جی السلام علیکم ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. سر میرا شادی لگ بھگ 1.5 سال پہلے ہوا سر. لفظ کنایا کیا چیز ہے مجھے بالکل بھی معلوم نہیں تھا, اور یہ سب باتوں میں طلاق ہو جاتی ہے مجھے بالکل بھی پتہ ہی نہیں تھا. تو میں نے ایک مرتبہ 1 سال میں اپنا بیوی کو ہنسی مذاق سے, تو کبھی کبھی غصے ناراضگی میں یہ بول دیا تھا کہ چاہو اگر اچھا نہ لگے تو چھوڑ کے چلے جاؤ مجھے چھوڑ دو. ایسے 2-4 باتیں کہہ دیا تھا. لیکن آج سال گزر جانے کے بعد یوٹیوب سے ویڈیو دیکھنے کے بعد لفظ کنائے کے اوپر غلط خیالات آتے رہتے ہیں کہ پتہ نہیں اور بھی کچھ بات بول رکھا ہوں کیا, کہ ہمارے نہ جانتے ہوئے طلاق تو نہیں ہو گئی, ہم حرام زندگی تو نہیں گزر رہے. ایسے خیالات آتے رہتے ہیں. تو اس کے لیے ہمارے حکم کیا ہوگا میرے اوپر؟ ابھی جتنی بات آپ نے سوال میں ذکر کیا ہے اس سے طلاق واقع نہیں ہوگی. آپ نے کہا اچھا نہ لگے چلی جاؤ, ظاہر ہے آپ کہہ رہے ہیں کہ میں نے مذاق میں کہا, آپ کا مقصد طلاق نہیں ہے, یا آپ کا مقصد طلاق تھا؟ نہیں سر, اگر مجھے اس ٹائم کھڑے ہو کے کوئی پوچھتا کہ تم طلاق دے رہے ہو کیا, تو میں تو کہتا بالکل نہیں. اور مجھے بالکل بھی دور تک یاد, ٹھیک ہے, دور تک پتا بھی نہیں تھا کہ طلاق ہو جاتی ہے سب باتوں میں. سوال آپ کا پورا ہوا اور بالکل واضح ہے, بالکل بھی طلاق نہیں ہوئی, بالکل طلاق نہیں ہوئی. اصل میں وہ دماغ میں ڈر رہے شیخ کہ کنایا میں, مطلب ان کو نہیں پتا کہ نیت ضروری ہے. وہ سمجھ رہے ہیں میں نے اگر بیوی کو ایسا بول دیا کہ تو چلی جا اپنی ماں کے گھر پہ, تو گویا طلاق ہو گئی. کنایا لفظ میں نے استعمال کر دیا. اب اگر ایسی صورت میں سنیے بھائی, ایسی صورت میں جب آپ کی نیت ہوگی کہ میں طلاق دینا چاہ رہا ہوں اپنے ان الفاظ کے ذریعے سے, تب طلاق واقع ہوگی. اور آپ خود ہی کہہ رہے ہیں کہ دور تک میرے دماغ میں طلاق کا کوئی تصور نہیں تھا. تو طلاق واقع نہیں ہوئی, اپنے دماغ میں وسوسہ مت پالیے, یہ شیطان آپ کو پریشان کر رہا ہے. بالکل بھی ادھر توجہ مت دیجیے, اور آئندہ اس طرح کی چیزوں سے آدمی پرہیز بھی کرے. بھائی مذاق کرنے کے لیے کیا یہی ہے کہ اپنی ماں کے گھر چلے جاؤ؟ تھوڑا سا ایڈ کر دو سر کوسچن میں. آج سال گزر جانے کے بعد مجھے دماغ میں یہی آ رہا ہے کہ پتہ نہیں اس ٹائم اگر تھوڑا بہت طلاق کی اگر نیت ہوا ہوگا, لیکن مجھے تو یاد نہیں ہے. بیوی کو پوچھ رہا ہوں کہ آپ کو کبھی احساس ہوا ہے کہ میرا ہسبینڈ مجھے چھوڑ رہے ہیں کہ کچھ, تو انہوں نے بتایا کہ مجھے کبھی احساس نہیں ہوا. اور SMS پہ ایک بار لکھ دیا تھا یہ کہ جاؤ اپنا زندگی خود دیکھ لو, لیکن وہ تو مذہب سے لکھا تھا.
मुझे बिल्कुल भी नहीं, मालूम नहीं था कोई कि कोई कोई तलाक नहीं, कोई तलाक नहीं हुई है। अब इस बात को आज के बाद दोबारा कभी मत सोचिएगा कि जो जी मैंने बोला था वो क्या हुआ। कोई तलाक वाकई नहीं हुई है। हंसी खुशी जिंदगी गुजारिए और इस तरह का वहम और वसवसा मत पालिए, कुछ भी नहीं। जी, शुक्रिया सर, ठीक है, 2 महीने से चलो, परेशान था मैंने। जी, बहुत बहुत शुक्रिया ठीक है, साबिर, चलिए, अस्सलाम वालेकुम। अल्हम्दुलिल्लाह। बारकल्लाहु फीकुम। इसके बाद मैं अगले गेस्ट सरफराज नवाज को ऐड कर रहा हूँ, आप अपना सवाल करें सरफराज साहब। इसके बाद जहरा फातिमा को ऐड हेलो, करूँगा मैं। जी, अस्सलाम अस्सलाम वालेकुम वालेकुम। सर। वालेकुम अस्सलाम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाह। मेरा सवाल जो है नियत की, जो गायबाना नमाज पढ़ते हैं, जैसे कि मुल्क में कोई आदमी इंतकाल होता है तो उसके जो जी, रिश्तेदार होते हैं यहाँ पे जो नमाज पढ़ते हैं, इसका क्या हुआ है? ये तो पता कर सकते हैं? गायबाना नमाज जनाजा अदा कर सकते हैं क्या, ये पूछ रहे हैं आप, है ना? जी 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 जी। जी शेख, गायबाना नमाज जनाजा का हुक्म पूछ रहे हैं भाई। भाई ये बहुत मुख्तलफी मसला है, बहुत इख्तलाफी मसला है। इसमें मैं इस मसले के अंदर थोड़ी सी नरमी करता हूँ, बहुत तशद्दुद का कायल नहीं हूँ, क्योंकि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो हदीस है, जो वाक़या है कि नज्जाशी की वफ़ात हुई, जो हबशा के बादशाह थे जो कि मुसलमान हो गए थे, तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब उनकी वफ़ात की खबर मिली तो आपने सहाबे कराम को बुला कर ले गए और आपने उनकी नमाज जनाजा पढ़ी। इस हदीस से इस्तिदलाल करते हुए बहुत सारे उलमा ने कहा है कि नमाज जनाजा गायबाना, किसी की भी नमाज जनाजा गायबाना पढ़ना ये जायज़ है। बाज लोगों ने कहा है, बाज उलमा ये कहते हैं कि नजाशी चूंकि एक बादशाह थे, एक बड़े आदमी थे, और वो एक ऐसे आदमी थे जिन्होंने इस्लाम और मुसलमानों को बड़ा फायदा पहुंचाया था, इसलिए अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनकी नमाज जनाजा गायबाना पढ़ी। लिहाजा हम ऐसे ही आदमी की नमाज जनाजा गायबाना पढ़ेंगे जो कोई ऐसा बड़ा आदमी होगा जिसने इस्लाम और मुसलमानों को फायदा पहुंचाया हुआ है। लेकिन सवाल यह है कि इस हदीस में तो ऐसा कुछ भी जिक्र नहीं है। जी, इस हदीस में ऐसा कुछ भी जिक्र नहीं है कि अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस वजह से पढ़ी। बाज लोग ये भी कहते हैं कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनकी नमाज जनाजा इसलिए पढ़ी क्योंकि हबशा के अंदर उनकी नमाज जनाजा नहीं पढ़ी गई थी। इसकी भी कोई दलील मौजूद नहीं है। इस पर भी उलमा ने, हाफिज इब्न हजर वगैरह ने रद्द किया है कि भाई वो बादशाह थे, एक बादशाह वक्त इस्लाम लाएगा और ये कहना कि उसके आसपास कोई मुसलमान नहीं है, ये बात तो अकल में नहीं आती है। नहीं, तो ये कहना बगैर दलील के कि उनकी नमाज जनाजा नहीं पढ़ी गई थी, ऐसी कोई दलील मौजूद नहीं है। तो लिहाजा अगर कोई इंसान नमाज जनाजा गायबाना पढ़ रहा है, आम आदमी की भी हम उस पर नकीर नहीं करेंगे, आप पढ़ सकते हो। जो नहीं पढ़ना चाहता, जाहिर है नमाज जनाजा ये फर्ज किफाया है, खास तौर से उसकी नमाज जनाजा एक जगह पर हो भी चुकी है, तो अब तो वैसे भी दूसरे लोगों से भी फर्जियत साकित हो गई है। तो अगर आपका दिल नहीं कह रहा है तो आप मत पढ़िए। अगर कोई पढ़ रहा है तो इंशाअल्लाह इसमें कोई हरज की बात नहीं है, उसके लिए दलील मौजूद है, उलमा के अक़वाल मौजूद हैं। लिहाजा इस मसले में बहुत ज्यादा झगड़ने की और शिद्दत इख्तियार करने की जरूरत नहीं है। अगर कोई पढ़ना चाहे तो पढ़ सकता है, किसी का दिल मुतमईन नहीं है तो मत पढ़े। वाज़ेह है। जी सरफराज भाई, उम्मीद है आपको जवाब मिल गया होगा। जी, और एक सवाल कर सकते हैं? जी पूछ लीजिए। जज़ाकल्लाह। और एक सवाल कर सकता हूँ? जी कर लीजिए। शेख, ये जो जी पहले पिछले एपिसोड में शायद आपने बताया था कि जो सूरह फातिहा के ताल्लुक से ऐसा मैंने सुना है कि जो किबार उलमा हैं, जैसे शाइख शेख सालिह अल फौजान है, तो उनका कोई फतवा है शेख कि जो जहरी नमाज होती है उसमें इमाम अगर सूरह फातिहा पढ़ते हैं तो मुख्तदी को पढ़ना ये मतलब ये जरूरी नहीं है, ऐसा कुछ मैंने सुना था। जी, तो उसमें कोई इख्तिलाफ है? ये फतवा मौजूद है। क़िराअत खल्फल इमाम का मसला इतना मुख्तलफी मसला है, तो ये फतवा तो मौजूद है, इसमें कोई शक नहीं है। कई सारे उलमा का ये फतवा है कि अगर जहरी नमाज है तो उसमें इमाम के पीछे सूरह फातिहा नहीं पढ़ेंगे, जब सिर्री नमाज है तो पढ़ेंगे। लेकिन सही बात यह है कि ये बात गलत है। सही बात यह है कि इमाम के पीछे मुतलक तौर से सूरह फातिहा हमको पढ़ना है, चाहे सिर्री नमाज हो चाहे जहरी नमाज हो। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो हदीस है कि आपने नमाज पढ़ाई, वो गालिबन फजर की नमाज थी,
تو बाद सहाबे कराम ने पीछे क़िरात किया नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पीछे। तो नमाज खत्म करने के बाद अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा कि क्या मेरे पीछे तुम नमाज कुरान पढ़ते हो? तो बाद सहाबे कराम ने अर्ज किया कि हाँ हम पढ़ते हैं। तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा माली वनाज़िउल कुरान, ये हदीस के अल्फाज हैं। फिर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनसे कहा कि ला तफ़अलू इल्ला बिफ़ातिहतिल किताब, या इस तरह के अल्फाज हैं कि मेरे पीछे सूरह फातिहा के अलावा कुछ भी मत पढ़ो। तो जाहिर है ये वाकया जहरी नमाज का है। अगर जहरी और सिर्री में फर्क होता तो अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कह देते कि भाई जब सिर्री नमाज होगी तब पढ़ना, जहरी नमाज होगी तो कुछ भी मत पढ़ना। ये वाकया जहरी नमाज का है और अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि मेरे पीछे सूरह फातिहा के अलावा और कुछ मत पढ़ना, यानी सूरह फातिहा पढ़ना है। तो सही बात यह है कि चाहे सिर्री नमाज हो या जहरी नमाज हो, सूरह फातिहा इमाम के पीछे पढ़ना है। बाकी रही बात उलमा के अक़वाल की, तो उलमा की इज्जत, उनका एहतराम, अदब सर आंखों पर, लेकिन जहां पर दलील की बात है, किताब और सुन्नत की बात है, वहां पर हम किताब और सुन्नत की बात को लेंगे। उलमा के एहतराम के साथ उनका वो कौल जो किताब और सुन्नत से टकरा रहा है उसको हम रद्द कर देंगे। जी ठीक है शेख। जी सरफराज भी। हाँ ठीक है शेख, जज़ाकल्लाह खैर। मतलब शेख इतनी वाज़ेह दलील होने के बाद मतलब ऐसे बड़े अहले इल्म क्यों इस तरह के इस्तिदलालात, अभी जैसे शेख सालेह फौजान के ताल्लुक से मैं उनका ये फतवा पढ़ रहा था तो उन्होंने इस्तिदलाल किया है हज़रत मूसा और हारून अलैहिस्सलाम के किस्से से कि अल्लाह ताला ने फरमाया क़द उजीबत दाअवतुकुमा, कि अल्लाह ताला ने तुम दोनों की दुआ को कबूल कर लिया, जबकि दुआ हज़रत मूसा अलैहिस्सलाम ने की थी। तो उन्होंने कहा कि उस पर उन्होंने आमीन कहा, और यहाँ पर जब मुक्तदी मुसल्ली इमाम के साथ आमीन कहता है तो वो उसमें शामिल हो जाता है। तो मतलब दलील वाज़ेह होने के बावजूद शेख इस तरह के इस्तिदलालात मतलब अहले इल्म के, शेख सालेह फौजान बहुत बड़े आलिम हैं, लेकिन इस तरह के इस्तिदलाल मतलब कैसे होते हैं शेख? देखिए हम दूसरे मौजू में दाखिल हो जाएंगे। असल मसला देखिए, कभी तो विजहाते नजर भी होते हैं। भाई कोई कितना भी बड़ा आलिम हो, कितना भी बड़ा आलिम हो, शेखुल इस्लाम इब्न तैमिया जो शायद उलमाए इस्लाम में उनका इतना बड़ा मकाम है कि बहुत सारे मयादीन में कोई उनके पाए का नहीं है, लेकिन उनसे भी गलतियां हुई हैं। उलमा ने बाकायदा तौर से उनका ताक़ुब किया है कई सारे मसाइल में। तो कोई कितना भी बड़ा आलिम हो, उसके कुछ इज्तिहादात ऐसे होते हैं जिनमें उनसे गलती होती है, विजहाते नजर होते हैं। एक तो ये, तो और एक वजह ये भी होती है कभी कि मजहब का मसला होता है। मैं यहाँ पर शेख सालेह अल फौजान हाफिज़हुल्लाह के मसले में बात नहीं कर रहा हूँ, और बहुत सारे ऐसे उलमा होते हैं जो हकीकत में बड़े आलिम होते हैं, लेकिन उनका मसला होता है कि मजहब से बाहर नहीं निकलना चाहते हैं, तो वो बात भी होती है। और बहुत सारे बड़े उलमा होते हैं जो मुक़ल्लिद नहीं होते हैं, मुत्तबे सुन्नत होते हैं, मुत्तबे किताब और सुन्नत होते हैं, लेकिन गलती फिर भी हो सकती है उनसे, जैसे शेख सालेह फौजान, या इस मसले में शेख अलबानी का भी यही मौक़िफ़ है कि जो है अगर जहरी नमाज होगी तो उसमें सूरह फातिहा नहीं पढ़ेंगे। देखिए हम शेख अलबानी की कितनी इज्जत करते हैं, उनके इल्म से हम दिन रात फायदा उठाते हैं, और मतलब कह सकते हैं कि इस सदी के जो बड़े उलमा गुजरे हैं उनमें से एक है शेख अलबानी। उसके बावजूद भी अल्हम्दुलिल्लाह शेख अलबानी की इज्जत इससे कम नहीं हो जाएगी। किसी मसले में अगर आप ये कह दें कि शेख अलबानी का कौल मरजू है तो उनकी इज्जत कम नहीं हो जाएगी, उनका मकाम कम नहीं होगा। जी जज़ाकल्लाह खैर शेख, ये हमारे नाज़रीन के लिए बहुत फ़ायदे की बात रही है कि आप ये बात समझ लें कि होता है मसाइल में इख्तिलाफ़ात होते हैं, लेकिन दलील हम देखते हैं कि कहाँ पर ज़्यादा मजबूत है। जज़ाकल्लाह खैर शेख इस अहम नुक्ते पर बात करने के लिए। इसके बाद मैं सिस्टर ज़हरा फ़ातिमा को ऐड कर रहा हूँ, इसके बाद इंशाल्लाह मैं सिस्टर इस्लाम को ऐड करूँगा। जी सिस्टर ज़हरा फ़ातिमा। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। जी मैं सवाल सूरह इखलास के मुतालिक था, आप बोलते बोलते तहकीक कर। जी क्या था सूरह इखलास के ताल्लुक से? 10 दफा पढ़ने से जन्नत में घर मिलेगा। वो रिवायत ज़ईफ है बहन, वो रिवायत ज़ईफ है। सूरह इखलास के बारे में जो रिवायत है कि जिसने 10 बार सूरह इखलास पढ़ा बुनिया लहू बैतुन फिल जन्ना, या इस तरह के अल्फाज हैं, वो रिवायत ज़ईफ है।
وہ جو سلسلہ صحیح میں اگر ہسائی وہ حسن بتا رہا تو وہ بھی صحیح ہے حدیث. سلسلہ شیخ کیا شیخ البانی نے حسن قرار دیا ہے اس روایت کو؟ جی شیخ حسن قرار دیا ہے. میرے علم میں نہیں ہے، لیکن جمہور محققین نے، جمہور محدثین نے اس حدیث کو ضعیف قرار دیا ہے. واللہ عالم بالصواب. اور ایک سوال تھا. جی پوچھ لیجئے. جی حیض کی حالت میں کیا قرآن پڑھ سکے ہے کیا عورت؟ جی کیا کہہ رہے ہیں سسٹر؟ حیض کی حالت میں کیا عورت قرآن پڑھتی ہے؟ اچھا قرآن پڑھ سکتی ہے کیا؟ جی شیخ. حالت حیض میں عورت قرآن اپنے حافظے سے پڑھ سکتی ہے اگر اس کو یاد ہے. اسی طرح سے وہ دیکھ کر کے پڑھ سکتی ہے اگر کسی نے اس کے سامنے کھول کر کے رکھ دیا، موبائل سے، لیپ ٹاپ سے، آئی پیڈ سے. بہرحال قرآن کو ڈائریکٹ اپنے ہاتھ سے چھوئے بغیر اگر وہ پڑھ رہی ہے تو پڑھ سکتی ہے. ڈائریکٹ قرآن کو اپنے ننگے ہاتھوں سے ٹچ کیے بغیر وہ پڑھ سکتی ہے، جو طریقہ بھی اختیار کرے. جی سسٹر. جزاک اللہ. بارک اللہ. جزاک اللہ. جی بارک اللہ. اس کے بعد سسٹر اسلام میں آپ کو ایڈ کر رہا ہوں، آپ اپنا سوال کریں. جی السلام علیکم. وعلیکم السلام. جی ہم جلسہ کے ٹائم ارادہ کیے تھے کہ کچھ پیسہ صدقہ کریں گے، لیکن کسی وجہ سے نہیں کر پائے، تو جتنا رقم نیت کی اس میں دینا بھی ہوگا. جی شیخ کیا کہا بہن نے؟ سسٹر نے کہا کہ مطلب ذی الحجہ میں آپ نے ارادہ کیا تھا کہ کچھ صدقہ کریں گے لیکن نہیں کر پائے، جی تو اب آپ ابھی کرنا پڑے گا کیا؟ نہیں، واجب نہیں ہے. آپ نے صدقہ کرنے کا جب ارادہ کیا تو واجب نہیں ہے کہ آپ صدقہ کریں. بہتر یہ ہے کہ جب آپ نے کسی نیک عمل کا ارادہ کیا ہے تو اس عمل کو آپ کریں، لیکن واجب نہیں ہے آپ کے اوپر. جی ایک چھوٹا سا اور سوال کریں. جی پوچھ لیجئے. جی اگر کسی کام کے بارے میں ہم دیکھیں کہ وہ کام کریں گے خواب میں تو وہ برا ہوگا، تو وہ کام کرنا چاہیے یا کرنا چاہیے؟ خواب میں کیا دیکھا شیخ؟ کسی کام کو دیکھا شیخ خواب میں پورا ہوتے ہوئے، تو اس کام کو کرنا چاہیے یا نہیں کرنا چاہیے، شاید پوچھ رہے ہیں. دیکھیے برا ہوتے ہوئے اگر وہ کام دیکھیے بہن، کام کریں گے تو خواب کا کوئی اعتبار نہیں ہے. آپ بیدار ہونے کے بعد دیکھیے کہ کیا وہ کام آپ کے لیے بہتر ہے کہ نہیں. آپ تمام چیزوں کو چیک کر کے دیکھیے کہ کیا وہ کام کرنا بظاہر آپ کے مصلحت میں ہے کہ نہیں. اسی طرح سے آپ استخارہ بھی کر لیجئے، اس کام کے کرنے کے لیے آپ استخارہ بھی کر لیجئے، اس کے بعد وہ کام آپ کیجئے. اور جہاں تک بات ہے کہ میں نے خواب میں دیکھا تھا کہ ایسا کروں گا تو برا ہو جائے گا اس لیے میں نہ کروں، نہیں، ایسا بالکل نہیں ہے. خواب کا ایسا کوئی حکم نہیں ہے کہ آپ نے جو خواب میں دیکھا بیدار ہونے کے بعد اسے آپ کو کرنا ہے یا نہیں کرنا ہے. ہاں کوئی برا آپ نے خواب دیکھا ہے تو اس برائی سے، اس بری چیز سے اللہ رب العالمین کی پناہ طلب کیجئے. جیسا کہ خواب کے بارے میں اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ اگر کوئی انسان خواب میں ایسی چیز دیکھے جو اسے پسند نہ ہو، ناپسندیدہ چیز دیکھے، تو اللہ رب العالمین کی پناہ طلب کرے. تو ٹھیک ہے، اس برائی سے آپ پناہ طلب کیجئے، لیکن اس کی وجہ سے آپ اس کام کو کرنا چھوڑ دیں، ایسا نہیں ہے. ہو سکتا ہے کئی دفعہ ایسا ہوتا ہے کہ کوئی ہم بہت اچھا کام کرنا چاہتے ہیں لیکن خواب میں ہم اس کے بارے میں کچھ برا دیکھ رہے ہیں، تو خواب میں برا دیکھنے سے وہ کام برا نہیں ہو جائے گا. آپ اس خواب کو سائیڈ میں رکھیے اور دیکھیے کہ کیا بیدار ہونے کے بعد آپ کی عقل کیا کہہ رہی ہے کہ وہ کام بہتر ہے کہ نہیں بہتر ہے. آپ استخارہ کیجئے، کام کو کر گزریے. جی آپ لوگ بہتر ہو. جی جزاک اللہ خیر. بہت دن سے پریشان. بارک اللہ، بہت بہت شکریہ. اس کے بعد اگلے گیسٹ محمد لقمان، میں آپ کو ایڈ کر رہا ہوں، آپ اپنا سوال کریں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. ورحمۃ اللہ وبرکاتہ. شیخ سوال یہ ہے کہ میرے چھوٹے بھائی کے پوتا ہوا تھا، ہم نے 2 بکرے لیے ہیں، تو وہ بکرے انہوں نے
जैसे किसी ने कहा हम 550 रुपए किलो के हिसाब से दे देंगे, 40 किलो का वजन, हमने किसी ने कहा हमने 500 रुपए किलो के हिसाब से दे देंगे, तो हमने 20,000 में 40 किलो मतलब गोश्त का मतलब बकरा लिए, तो क्या ये जायज होगा? जी शेख, सवाल क्या है इनका? सवाल ये है शेख कि अकीका करना है, जी ठीक है, और जो यानी जो बकरा ले रहे हैं तो कोई कह रहा है कि भाई हम आपको 500 के हिसाब से देंगे, 500 रुपया किलो के हिसाब से, कोई 450 किलो के हिसाब से दे रहा है, कोई 480 के किलो के हिसाब से दे रहा है, तो क्या इस तरह से खरीद सकते हैं शेख? बिल्कुल खरीद सकते हैं। ये बात मैटर नहीं करती है कि आप कितने किलो के एतबार से खरीद रहे हैं, या किलो के एतबार से खरीद रहे हैं, या पूरा बकरा सालिम बकरा आप खरीद ले रहे हैं। ये बात मैटर नहीं करती है। जो बात मैटर करती है, जो बात अहम है, वो ये है कि वो बकरा मुकम्मल तौर से आपकी मिल्कियत में आ जाने के बाद आप अकीका करेंगे। यानी वो बकरा अब मेरा हो गया, उसके बाद मैं अकीके में उसको ज़बह करूंगा। ये बात इसलिए बता रहा हूं कि कई लोग क्या करते हैं कि कसाई से उन्होंने बात किया कि भाई मुझे अकीका करना है। अब वो बकरा जो है ज़बह करेगा कसाई, और उससे तय हो जाएगा कि जो इसमें गोश्त निकलेगा मैं 500 रुपया किलो गोश्त लूंगा, और वो कसाई बकरा ज़बह करेगा। अब वो जो गोश्त निकला है 500 रुपया किलो गोश्त ले रहे हैं, तो ऐसी सूरत में आपने बकरा तो नहीं खरीदा। बकरे का मतलब तो होता है गोश्त, पोस्ट, उसकी चमड़ी, बाल, सब कुछ, उसकी जान। तो आपने गोश्त खरीदा, आपने बकरा नहीं खरीदा। तो अकीका करते वक्त या कुर्बानी करते वक्त वो बकरा मुकम्मल तौर से आपकी मिल्कियत होना चाहिए, तब वो अकीका या वो कुर्बानी सही होगी। अब वो बकरा आपने किलो के एतबार से तराजू में तौल के खरीदा है अक्खा बकरा, या आपने ऐसे ही जो है एक तखमीना लगा करके बकरा खरीदा है जैसा कि आमतौर से होता है, दोनों तरीके सही हैं, कोई हरज की बात नहीं है। जज़ाकल्लाहु खैर। हाँ निश्चय, बकरा तो पूरा ही है हमने। और एक साथ में ये कि अकीके का जो गोश्त है वो तकसीम करना जरूरी है, या बड़ी फैमिली है ना 8-10 किलो का बकरा तो घर में खा सकते हैं? बिल्कुल तकसीम करना जरूरी नहीं है, बिल्कुल भी तकसीम करना जरूरी नहीं है। जिस तरह से कुर्बानी के गोश्त में से थोड़ा सा सदका करना वाजिब होता है, ऐसा अकीके के अंदर नहीं है। अकीके के अंदर ऐसा कोई हुक्म नहीं बताया गया है कि गोश्त को तकसीम करना जरूरी है। लेकिन जाहिर है आप एक इबादत कर रहे हैं, अगर फुकरा और मसाकीन को भी उसमें शरीक कर ले तो बहुत अच्छी बात है। तो शेख जिसका हकीका कर रहे हैं, उस बच्चे की माँ का हकीका भी अगर उसका पति उसका शोर कर दे तो ये भी जायज है? उसका हकीका नहीं हुआ है, हाँ, उसी जानवर में उसको भी तो नहीं निपटाना चाहते हैं? नहीं, तीसरा बकरा, 2 बकरे बच्चे के और 1 बकरा उसकी माँ का। देखिए इंशाअल्लाह कोई हरज नहीं है। हालांकि इख्तलाफ किया है बहुत सारे उलमा ने इस मसले में कि अगर किसी का अकीका नहीं हुआ है, वो बड़ा हो गया, तो क्या उसका अकीका किया जा सकता है? अगर वो कर दे रहे हैं तो इंशाअल्लाह कोई हरज की बात नहीं है। वो अकीका करने की जिम्मेदारी उस औरत के वालिद की थी जो उसने पूरा नहीं किया, ये दूसरा आदमी कर दे रहा है उस जिम्मेदारी को पूरी। अच्छा शेख, एक छोटा और है कि कुछ लोगों ने मुझसे कुछ लोगों ने मुझसे कहा कि आपने जो चंद्र के जानवर पर बात की थी ना, तो उन्होंने बोला कि खुश्की के जानवर पर जो है शेख से मालूम करना कि खच्चर, गधा और हाथी ये हराम है या हलाल, ये 3 में से एक हलाल है। खच्चर? हाँ, खच्चर जो गधा की घोड़े की शक्ल में आता है, शायद मैंने सुना है। नहीं, हलाल नहीं है वो। खच्चर हराम है, हलाल नहीं है। खच्चर, गधा अच्छा, और तीनों हराम हो गया है, खच्चर, गधा और हाथी तीनों? हाँ, खच्चर भी हराम है, गधा भी हराम है, हाथी भी हराम है। ठीक है, शुक्रिया, जज़ाकल्लाह, अस्सलाम वालेकुम। बहुत शुक्रिया। और इसके बाद मैं अगले गेस्ट तालिब इल्म को ऐड कर रहा हूँ, आप अपना सवाल करें। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। शेख, मैं ये पूछा था, अगर कोई शख्स सख्त गुस्से की हालत में कुछ अल्फाज ऐसा कह दे, तलाक के अल्फाज या ऐसा कह दे, तो क्या तलाक वाज़े हो जाता है, वाक़ई हो जाता है क्या उसमें? इसके लिए आप जो हमने वेडनेसडे की स्ट्रीम किया था उसको आप सुने, उसमें तफसील से इसका जवाब मौजूद है कि वो गुस्सा किस तरह का हो तो तलाक वाक़े होगी, किस तरह का हो तो तलाक वाक़े नहीं होगी।
تو آپ ویڈنسڈے کا اسٹریم جا کر کے سن لیں, اس میں وہ تفصیل موجود ہے انشاءاللہ. پچھلے ہفتے کی سیٹرڈے ویڈنسڈے کی جو اسٹریم ہوئی تھی اس میں. جی انشاءاللہ. ایک اور سوال کر سکتے ہیں شیخ؟ جی جلدی سے کر لیجئے, وقت ہمارا چونکہ ختم ہو ہاں گیا ہے. شیخ, اگر رات میں عشاء کی نماز پڑھنے کے بعد وتر بھی پڑھ لیں اور پھر مڈ نائٹ میں اگر نیند ہوشیار ہو, اس وقت اگر نماز پڑھنا ہے تو کیا وتر کو دہرانا ہے یا پھر سے نماز پڑھنے کے بعد پھر وتر پڑھنا پڑے گا رات کو؟ واضح نہیں, وتر کو دوبارہ دہرانا نہیں ہے. اگر آپ نے عشاء کے بعد وتر پڑھ لیا ہے, پھر رات میں آپ کی نیند کھلی, آپ جو ہے تہجد پڑھنا چاہتے ہیں, نفل پڑھنا چاہتے ہیں, آپ پڑھ لیجئے. دوبارہ وتر آپ کو نہیں پڑھنی ہے. ایک حدیث ہے لا وتران فی لیلہ, ایک رات میں 2 بار وتر نہیں پڑھنی ہے. جی ٹھیک ہے, جزاک اللہ. شکریہ, بہت بہت شکریہ شیخ. جزاک اللہ خیر. بارک اللہ فیکم. جزاک اللہ خیر شیخ وقت دینے کے لیے. چونکہ ہمارا وقت بارک مکمل اللہ ہوا فیکم. تو یہیں پر اسٹریم ہم ختم کرتے ہیں. انشاءاللہ کل ملاقات جزاک اللہ ہوگی. خیر. انشاءاللہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. السلام علیکم وبرکاتہ. اس کے بعد میں اپنے تمام بھائیوں اور بہنوں کا شکر گزار ہوں. آپ لوگوں سے گزارش ہے کل بھی ضرور تشریف لائیے گا. آج کے لیے دیجیے اجازت. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.